नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सकल श्रद्धालु झी उपासक उपासिकापिं, झीसं धर्मया उपदेश कनेगु सिलसिलाय् गुगु नीवरण धर्म मध्ये प्यंगूगु नीवरण खः, उद्धच्च कुक्कुच्च। आः धर्म उपदेश कनेत्यनागु थ्व नीवरण धर्मय् दुगु उद्धच्च कुक्कुच्चयात गय् यानाः हटे यायेगु। दक्वसिबें महत्त्वपूर्ण हे थ्व का। स्वंगूगु शीर्षक कथं झीसं विभाजन याना, उद्धच्च कुक्कुच्च धइगु छु खः, उकियात न्हापां परिचय बिया। दोस्रो पट्टि उद्धच्च कुक्कुच्च गय् यानाः दयावइ ला। आः झी उपदेश कनेत्यनागु छु, चित्त सन्तानय् दयावःगु उद्धच्च कुक्कुच्चयात झीसं गय् यानाः हटे यानाः छ्वयेगु। आः वासः बीत्यनागु नि ला। आः वासः, भगवान बुद्धं बिया बिज्याःगु वासः ला। थ्व पसलय् वनाः दइम्ह वासः हे, डाक्टरथाय् दइगु वासः नं मखु। थ्व धर्मय् दुने दुगु वासः। भगवान बुद्धं कना बिज्यात कि धर्म थें समानगु वासः मेगु छुं हे मरु। धर्म थें तःधंगु वासः मेगु छुं हे मरु। मेगु गुलि नं वासः दःसा थ्व शरीरय् दयागु रोगयात लाकेगु वासः का। व थें तुं न्ह्याक्व हे बांलाः वासः जूसां नं रोगयात छुं समयया लागि कन्ट्रोल यायेत जक दइगु वासः। जिन्दगीभरि लाके फुगु, रोगयात लाके फुगु वासः आःतक गनं हे मरु। पलखया लागि लाय्केगु वासः तक। तर भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व धर्म गुयागु वासः ले धकाः धायेबलय् शरीरय् दयागु रोगयात लाकेगु पति मखु, मनय् दयावइगु रोगयात लाकेगु वासः। थ्व वासः गुयागु वासः ले धायेबलय् प्यंगू दुर्गतिं बचय् याये फुगु वासः, नरक लोकं बचय् याये फुगु वासः, पशु जुइगु स्वभावं बचय् याये फुगु वासः, प्रेत लोकय् प्रेत जुयाः जन्म कायेगुपाखें बचय् याये फुगु वासः। साधारण वासः मखु थ्व ला। व थें तुं हे प्यंगू दुर्गतिं बचय् जक याइगु पति मखु, स्वर्ग लोकय् छ्वये फुगु वासः थ्व। स्वर्ग लोकय् जक मखु, ब्रह्म लोकय् तकं छ्वये फुगु वासः थ्व। उलि जक मखु, मार्गफलय् हये फुगु वासः थ्व। मार्गफलय् हयाः संसार दुःख पुरा हे संसार दुःखं तरे याये फुगु, निर्वाण प्राप्त याना कायेत ग्वाहालि जुइगु वासः। वयागु वासः भगवान बुद्धं बिया बिज्याइ। अय्‌जुयाः धर्म थें तःधंगु वासः मेगु छुं हे मरु। धर्म थें तःधंगु वासः मेगु छुं मरु। अय्‌सा भगवान बुद्धं कना बिज्यात कि व वासः नये सय्‌कि, व वासः सेवन याये सय्‌कि, व वासःयात छ्यले सय्‌कि। सुनां थ्व वासः नये सइ, सुनां थ्व वासःयात छ्यले सइ, व दुःखं तरे जुइ। मेपिं फुक्कं हे थ्व संसारय् हाकनं हाकनं जन्म काकां मृत्यु जुजुं, जन्म काकां मृत्यु जुजुं थ्व भवचक्रय् चाचा चाचा हिलाः दुःख सिये माली। भगवान बुद्धं कना बिज्यात दक्वसिबें न्हापां थ्व उद्धच्च कुक्कुच्चयात मदय्‌का छ्वयेगु खःसा, बिस्तारं कनावने। थ्व उद्धच्च कुक्कुच्चयात मदय्‌का छ्वयेगु खःसा दक्वसिबें न्हापां भगवान बुद्धं कना बिज्यात निगू ज्या याये हं। निगू ज्या याये हं। छु निगू ज्या यायेगु ले धकाः धायेबलय् दक्वसिबें न्हापां थःगु थ्व इन्द्रिययात संवर याये सय्‌कि। तसकं बांलाःगु है। उद्धच्च कुक्कुच्च निगू नं मदय्‌का छ्वयेत दक्वसिबें न्हापां यायेमाःगु ज्या छु ले? थःगु इन्द्रिययात संवर याये सय्‌कि। हला, इन्द्रिययात। भगवान बुद्धं गय् यानाः कना बिज्याःगु? चक्खुना संवरो साधु, साधु सोताय संवरो, घानेन संवरो साधु, साधु, ला, छु, कायेन संवरो साधु, साधु वाचाय संवरो, मनसा संवरो साधु, साधु सब्बत्थ संवरो, सब्बत्थ संवत्तो भिक्खु, सब्ब दुक्खा पमुच्चति। वया बांलाक कना बिज्याःगु खः ला। छु धाःगु? मिखायात संवर यायेगु बांलाः। न्हाय्पंयात संवर यायेगु नं बांलाः। न्हाय्‌यात संवर यायेगु नं बांलाः। थ्व म्हुतुयात, थ्व मेयात संवर यायेगु नं बांलाः। कायेन संवरो साधु, थ्व शरीरयात संयमित यायेगु। वाचाय संवरो साधु, वचनयात संयमित यायेगु। मनसाय संवरो, मनयात संवर यायेगु बांलाः। सब्बत्थ संवत्तो भिक्खु, भिक्षुपिं, थ्व हरेक किसिमगु संवर याये फत, फुक्कसित संवर याये फत, सब्ब दुक्खा, फुक्क दुःख मुञ्चति, मुक्त जुइ, मोक्ष पावे जुइ। सूत्रय् व का। संसार दुःखं तरे ज्यू खःसा, भवचक्रं पार जुयावनीगु खःसा, जिन्दगी गुलि नं दुगु शोक, सन्ताप, दुःख, कष्ट, विघ्न, बाधा, भय, अन्तरा, रोग, पीडा, व थें तुं हे नाना प्रकारया टेन्सन, डिप्रेसन, थ्व फुक्क मदय्का छ्वयेगु खःसा, भगवान बुद्धं संक्षिप्त रूपं छु धयाबिज्याःगु, शरीरयात संयमित याये सय्‌कि, वचनयात संयमित याये सय्‌कि। थ्व बोलीत संयमित याये सय्‌कि, मनयात कःघाये सय्‌कि। थ्व उद्धच्च नं मदइ, कुकुच्च नं मदइ। दक्वसिया न्हापांया ज्या। हँ? संवर या, संवर या। भगवान बुद्धं बरोबर कना बिज्याइ। संवर जु। शान्त जुइ सय्‌कि। लिमलाः फुमलाः जुइ मते। आः झीपिं गुयापिं ले सुथय् दनबलय् निसें लिमलाः फुमलाः जुइमाःपिं। लिमलाः फुमलाः जुइबलय् थ्व चित्त बसय् तये फइ हे मखु। ला, ज्या या, तर लिमलाः फुमलाः ज्या याये मते। चाहे छेँया ज्या जुइमा, चाहे अफिसया ज्या जुइमा, ला, होश तयाः ज्या याये सय्‌कि, शान्तपूर्वकं ज्या याये सय्‌कि, खलबल मजूसे, उयापिं व्यक्तिपिन्त मन चञ्चल जुइ मखु। थ्व ला न्हाचः फुक्कं जिं कना हे धुन। थ्व कंस, यक्व न्ह्याक्व कंसां क्वचाइ मखु, अय्‌सा संक्षिप्तं कनु। मिखायात, न्हाय्‌पंयात, ला न्हाय्‌यात, म्हुतुयात, शरीरयात, मनयात छु याउ? शान्त याये सय्‌कि, संयमित याये सय्‌कि। दक्वसिया न्हापांया विकल्प। यदि थ्व इन्द्रिययात संवर याये सल धाःसा उद्धच्च कुकुच्च निगू नं मदइ। उद्धच्च धइगु छु? मनया चञ्चल स्वभाव। कुकुच्च धइगु छु? शोक सन्ताप जुइगु स्वभाव। शरीरयात कःघानाः ज्या याये फःसा, मनयात कःघानाः ज्या याये फःसा, उयाउ छुं हे वइ मखु। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि गु थ्व मनय् दया वइगु उद्धच्च कुकुच्चयात हटे यायेगु खःसा, दक्वसिया न्हापां पापयात नं त्याग याये सय्‌कि। छु? पापयात त्याग याये सय्‌कि। पापयात त्याग याये सय्‌कि धाःगु छु ले? थःपिं थ्व भाषां थःके गुलि नं दुगु कमी कमजोरी व नि हटे याये। मेगु ज्या हे याये म्वाः, थःगु कमजोरी। कमजोरीत हटे। व गय् यानाः सीकेगु धकाः धाःसा निगू तरिका दु का। छगू तरिका छु ले? कर्पिनिगु आधारय् नं सीके फु का। मेपिन्सं छु धाइ? छ साप हे हालियःम्ह। कमजोरी थःपिनिगु। ला, मेपिनिगु आधारं थःगु कमजोरी थुइके नि। ला, थःपिनिगु कमजोरी छु खः धकाः सीकेत श्रीमानके न्यने मानि का। श्रीमानं फुक्कं हे धाइ थःपिनिगु कमजोरी। थ्व भान्साय् ज्या यायेगु तरिका मिले जुल कि मजू? छेँ सफा सुग्घर यायेगु तरिका मिले जुल कि मजू? माजु बाजुयात कर्तव्य पुरा यायेगु मिले जुल कि मजू? मचाखाचायात व्यवहार यायेगु तरिका सही जुल कि मजू? श्रीमानया दाजुकिजा तताकेहेँपिन्त व्यवहार ठीक जुल कि मजू? श्रीमानयापाखें थःथिति ञाति वर्गपिं वइ, नखःचखलय् वइ, पाहां याइ, व अवस्थाय् भौमचा जुयाः व्यवहार ठीक जू मजू? फुक्कय् कमजोरी छपिंके कना। सुइके न्यनेगु? श्रीमानके न्यना बिज्याउ। हँ? श्रीमानके न्यना नं मगाःसा अले श्रीमानया तताकेहेँपिंके न्यना बिज्याउ। झन हे कना बीगु। इमिसं नं मस्यू जूसा अझ पासापिंके न्यँ हुँ। पासां फुक्कं कनी, छपिंके कमजोर छु छु दु? खँ ल्हायेबलय् कमजोर जुल कि मरु? व्यवहारय् कमजोरी जुल कि मरु? ज्या यायेबलय् कमजोरी जुल कि मरु? सोचाइलय् कमजोरी जुल कि मरु? फुक्क कमजोरी दइ। भगवान बुद्धं कना बिज्यात, उद्धच्चयात नं हटे यायेगु खःसा, कुकुच्चयात नं हटे यायेगु खःसा, दक्वसिबय् न्हापां थःगु कमजोरी थःम्हं सीकि। मेपिनिगु कमजोरी मखु, थःगु कमजोरी। छुके कमजोरी दु? मला, बोली कमजोर जुल कि मरु? खँ ल्हायेबलय् गथे? जिं खँ ल्हाइगु पति जिमि श्रीमानत यल कि मयल? जिं खँ ल्हाइगु पति जिमि माजु बाजुपिन्त यल कि मयल? जिं खँ ल्हाइगु तरिका जिमि दाजुकिजा तताकेहेँपिन्त यल कि मयल? जिं खँ ल्हाइगु तरिका जिमि पासापिन्त यल कि मयल? जिं खँ ल्हाइगु तरिका जिमि अफिसय् ज्या यानाः नयेमाःपिं पासापिन्त ठीक जुल कि मजू? हाकिमत ठीक जुल कि मजू? टोलय् च्वंपिन्त ठीक जुल कि मजू? थःथिति ञाति वर्गपिन्त यल कि मयल? दक्वसिबय् न्हापां सुधार जुइमाःगु छपिंगु बोली। थ्व बोली छगू जक सुधार याये फःसा छपिंगु डिप्रेसन नं मन्त, कुकुच्चा नं मन्त, थी फुक्कं मन्त। सिधल। थ्व बोली छगू जक सुधार याये फःसा, वचन छगू जक झीसं बांलाक छ्यले फःसा फुक्क अकुशल वनी। अय्‌जुयाः दक्वसिबय् न्हापां सुधार यायेमाःगु गन? थःगु बोली, बोली, बोली सुधार याना बिज्याउ। तसकं महत्त्वपूर्ण पति थ्व। ततःधं बाखं न्यना मतःसां नं, ततःधंगु झीसं मला धर्मया ज्ञान मदुसां नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म सागर समान। व न्यना कना सय्‌का क्वचाय्‌के फु मखु। तर झीत माःमाःगु ला झीत ज्यू नि। वसपोलं झीत कना बिज्याःगु मन चञ्चल जुइगु स्वभाव, मन विक्षिप्त जुइगु स्वभाव, मन आकुल व्याकुल जुइगु स्वभाव, मन पश्चाताप जुइका च्वनेमाःगु स्वभाव, मन दुःख जुइका च्वनेमाःगु स्वभाव, मन ख्वय्‌का च्वनेमाःगु स्वभाव थुकियात हटे यायेगु खःसा दक्वसिबय् न्हापां थःगु बानी नि बांलाके। थःगु बानी बांलाके, व्यवहार बांलाके। आ, बानी व्यवहार बांलाके धइगु छु? बोली बांलाके हो। झुठा खँ ल्हायेत त्याग याये सय्‌कि, चुक्लि खँ ल्हायेत त्याग याये सय्‌कि। ला, करौ शब्द छ्यलेगु, श्रीमानयात कर शब्द छ्यलेगु, थः माजु बाजुयात कर शब्द छ्यलेगु, पासापिन्त कर शब्द, सुयातं नं न्यने मयः नि। थः ला न्यने मयःसा, सुनां थःत कर शब्द छ्यलेगु यः? न्यने मयः। थःत व कर शब्द छ्यलेगु न्यने मयः, मेपिन्त नं यइ मखुसा। सुं छम्हस्यां थःत वयाः मखु खँ ल्हाः वःसा न्यने मयः। सुं छम्हस्यां थःत चुक्लि खँ ल्हाः वःसा मयः। जिं नं मेपिन्त मखु खँ ल्हात ले, मेपिन्त चुक्लि खँ ल्हात ले, मेपिन्त कर शब्द न्वः ले, इमित नं यइ मखु। दक्वसिबय् न्हापां सुधार याः, छु थःगु बोलीत सुधार या। उद्धच्च कुकुच्च मदय्‌का छ्वयेगु विकल्प हे वः। थ्व ला। अनं लिपा थःगु ज्या बांलाके। बोली जक मखु, ज्या नं बांलाके। गुलिं गुलिंसिया ला बोली तसकं बांलाः नि। ज्या मयाःसां ला फुक्कं बोली ला बांलाः। खँ ल्हाये सः नि इपिं ला। ला, खँ ल्हाये सः, अय्‌जूगु कारणं यानाः आः छु याये माल? थःगु ज्या बांलाके हं ज्या। ज्या धइगु हे छु ले? कर्तव्य, कर्तव्य। मेगु छुं हे मखु। सुनां थःगु कर्तव्य पुरे याइ, कर्तव्य धर्मयात पुरे याइ, इत गुबलें पश्चाताप जुइ माली मखु। गुबलें पश्चाताप जुइ मखु। आः थ्व जिं फुक्कं व्यावहारिक कथं कनाच्वना नि। अय्‌जुयाः छम्ह भौमय्‌जुया थासय् च्वनाः थः माजु बाजुयात यायेमाःगु कर्तव्य पुरे याये फःसा, श्रीमतीया थासय् च्वनाः थः श्रीमानयात यायेमाःगु कर्तव्य पुरे याये फःसा, मांया बाया थासय् च्वनाः थः काय् म्ह्याय्‌पिन्त यायेमाःगु कर्तव्य पूरा याये फःसा, समाजय् लोकया लागि ला गु व कर्तव्य पूरा याये फःसा, व कर्तव्य पूरा याइम्हय्‌सित गुबलें हे टेन्सन दइ मखु, पश्चाताप जुइ माली मखु, ख्वये माली मखु, शोक सन्ताप जुइके माली। न्ह्याबलें मन छु जुइ? प्रसन्न जुइ। न्ह्याथाय् वंसां नं व मनूयात छ्यं क्वसिका च्वने माली हे मखु। छ्यं क्वसिका च्वने मालीगु छाय्? ख्वाः ब्वये मफइगु छाय्? थःम्हं यायेमाःगु कर्तव्य पूरा याना मतल ला, उइत मछाली। ला, वं फेस याये फइ हे मखु। ला, माजु बाजुइत फेस याये फइ मखु, दाजुकिजापिन्त फेस याये, छाय्? थःम्हं मखु ज्या यानातःगु दु। यायेमाःगु ज्या मयासें याये म्वाःगु ज्या यानातःगु दु। अले यायेमाःगु ज्या मयासें याये म्वाःगु ज्या याइम्हय्‌सित पश्चाताप जुइ माल कि माली? जुइ हे माली। मिखां ख्वबि हाय्‌के माल कि माली? हाय्‌के हे माली। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कना बिज्यात दक्वसिबय् न्हापां गुगु थ्व उद्धच्च कुकुच्चयात हटे यायेगु खःसा दक्वसिबय् न्हापां थःम्हं थःगु कमजोरीत निं म्हसीके। तसकं बांलाःगु उपदेश थ्व। थःम्हं थःगु कमजोरी म्हसीके। बुद्ध धर्म धकाः धइगु सुं छम्हसें प्रश्न न्यंसा हे, बुद्ध धर्म धइगु छु खः धकाः न्यंसा थौं सीका बिज्याहुँ। मेगु छुं हे माः, तःधंगु बाखं कनाच्वने माःगु हे मरु। बुद्ध धर्म धइगु छु खः, भगवान बुद्धं कना बिज्याइगु उपदेश छु खः धकाः न्यंसा संक्षिप्तं कनेगु छु ले? थःम्हं थःत म्हसीकेगु हे बुद्ध धर्म। मेगु छुं हे मखु। थःम्हं थःत म्हसीकेगु धइगु हे धर्म। थ्व संसारय् दक्वसिबय् माःगु हे थ्व। छु माःगु? थःम्हं थःत म्हसीकेगु। आः थःम्हं थःत म्हमस्याः हे थ्व फुक्कं जुयाच्वंसा। होला? अय्‌जुयाः आः थःम्हं थःत म्हसीकेगु धइगु छु ले? जि धर्मय् दुने च्वंगु कने न्ह्यः थ्व व्यवहारिक नं कने। थःम्हं थःत म्हसीकेगु धइगु छु? मेगु छुं हे मखु। जिं खँ ल्हाइगु तरिका सही जुल कि मजू? थ्व जिं खँ ल्हाइगु तरिका, जिं खँ ल्हानाच्वंगु तरिका सही जुल कि मजू, मिले जुल कि मजू, कर्पिन्त, लोकयात, समाजयात ठीक जुल कि मजू? माला स्व। धर्मयात खंके धइगु हे व, धर्मयात म्हसीके धइगु हे व, थःम्हं थःत म्हसीके धइगु हे व। अय्‌जुयाः धर्मयात म्हसीके धइगु हे थःम्हं थःत म्हसीकेगु समान। थुल, थःम्हं थःत म्हसीकेगु। उथें तुं हे थःम्हं थःत म्हसीके धइगु हे थःम्हं यानाच्वंगु ज्या सही जुल कि मजू, मिले जुल कि मजू, अर्थपूर्ण जुल कि मजू, ला? उथें तुं हे थःम्हं यानाच्वंगु ज्याया कारणं यानाः मांबौपिन्त, काय् म्ह्याय्‌पिन्त, दाजुकिजा तताकेहेँपिन्त फाइदा जुल कि मजू? सकसितं नं लोकयात हितकर जुल कि मजू, सुखदायी जुल कि मजू, माला स्व। माले हो। यदि सही मजुल धकाः धाःसा ला अन छु दु? खँ ल्हायेगुलिं नं सही मजूसा, ज्या यायेगुलिं नं सही मजूसा, बिचाः यायेगु तरिका नं मिले मजूसा अन छु जुल? अन न्यंकं नं छु जुयाच्वन? कमजोरी दयाच्वन। अय्‌सा जिगु कमजोरी धइगु हे छु ले? खँ ल्हायेगु तरिका मिले मजू। जिगु कमजोरी धइगु हे छु? ज्या यायेगु तरिका मिले मजू। जिगु कमजोरी धइगु छु? विचारधारा तरिका मिले जू। ला, सम्मा संकप्प वयेमाःथाय् मिथ्या संकप्प। तरिका मिले मजू। अय्‌सा मेगु छगू विकल्प छु ले धायेबलय् उद्धच्च कुकुच्चयात हटे यायेगु खःसा दक्वसिबय् न्हापां थःम्हं थःगु कमजोरीयात हटे याये सीकि। तसकं बांलाःगु उपदेश ला, तसकं प्र्याक्टिकल थ्व, प्रायोगिक कथं यायेमाः। उद्धच्च नं हटे जुइ, कुकुच्च नं हटे जुइ। छु याःसा? थःम्हं थःगु कमजोरीयात म्हसीकाः हटे या। आः थ्व व्यवहारिक भाषा जुल नि। कमजोरी धइगु छु व्यवहारिक भाषा। धर्मया भाषा छु ले? कमजोरी धाःगु छु ले? पाप धाःगु हे थःगु कमजोरी। अकुशल धइगु हे थःगु कमजोरी। क्लेश धकाः धइगु हे थःगु कमजोरी। आस्रव धकाः धइगु हे थःगु कमजोरी ला, अनुसय धइगु हे थःगु कमजोरी। अझ छोटकरीं धाल धाःसा लोभ, द्वेष, मोह धइगु थःगु कमजोरी। काम, छन्द धइगु कमजोरी, व्यापाद कमजोरी, थीनमिद्ध कमजोरी, फुक्क कमजोरी। व्यावहारिकं कमजोर धइगु शब्द छ्यली, धर्मया भाषां अकुशल, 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 पाप। अय्सा भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? उद्धच्चयात, कुकुच्चयात हटे यायेगु खःसा दक्वसिबय् न्हापां पापयात निं त्याग याये सीकि। सब्ब पापस्स अकरणं, फुक्क पापयात त्याग या। छकि गुलि नं थःगु जिन्दगी दुगु कमजोरीत खः, म्वाःमरु ज्यात खः, फुक्कं छकि ला। न्हापांयागु उपदेश। अले दोस्रो उपदेश छु ले धायेबलय् थ्व उद्धच्च कुकुच्चयात हटे यायेगु खःसा, आः कमजोरीत ला हटे यात बांलात, पापयात नं हटे यात बांलात। आः पापयात जक हटे यानाः, अकुशलयात जक हटे यानाः ला मजिल नि। आः छु यायेमाल? आः कुशल धर्म वृद्धि यायेमाल। मन तय्केगु खःसा, मन खुसि यायेगु खःसा, बांलाःगु ज्या यायेगु सुरु याना हि। मज्यूगु ज्या मयासें जक च्वनाच्वनेगु ला मखु नि। झीगु थ्व धर्म धकाः धइगु पापं मुक्त जुइगु जक मखु नि, मखु ज्या मयासें जक च्वनाच्वनेगु मखु नि। आः छु यायेमाल? आः भिंगु ज्या सुरु याना हि। आः ठ्याक्क उल्टा का न्हाचः धाःथें तुं। आः म्हुतुं भिंगु ज्या यायेगु खःसा झुठा खँ ल्हायेगु सट्टा सत्यवादी जुइमाल। चुक्लि खँ ल्हायेगु सट्टा सकसित कल्याण जुइगु खँ ल्हायेमाल। कडा शब्द छ्यलेगु सट्टा मैत्री शब्द छ्यलेमाल। दया माया भरितू शब्द छ्यलेमाल। म्वाःमरु खँ ल्हायेगु सट्टा धर्मया विषयलय् खँ ल्हायेगु या। थःत नं कल्याण जुइगु, कर्पिन्त नं कल्याण जुइगु, सकसित कल्याण जुइगु खँ ल्हाये सीकि। पासापिं नाप खँ ल्हायेबलय् न्ह्याथाय् च्वंसां नं वयागु भिंगु शब्द छ्यले सुरु यायेमाल। वयागु याःसा पश्चाताप नं दइ मखु, ख्वये नं माली मखु, हाले नं माली मखु। सिधल। विकल्प थ्व। आः ज्या यानाः नं क्यँ, म्हुतु छप्वाः नं जक क्यनाच्वने मखु। ज्या यानाः नं क्यँ, शरीरं ज्या यायेबलय् नं, मला, छेँय् ज्या यायेबलय्, भान्साय् ज्या यायेबलय्, मांबौपिंगु लागि ज्या यायेबलय्, काय् म्ह्याय्‌पिंगु लागि ज्या यायेबलय्, पासापिंगु लागि ज्या यायेबलय्, धर्मया लागि ज्या यायेबलय्, टोलया लागि ज्या यायेबलय्, ला, समाजया लागि ज्या यायेबलय्, थःगु देशया लागि ज्या यायेबलय्, व ज्या यायेगु नं भिंगु तरिकां या। उकियात छु धाइ? सम्मा कम्मन्त। फुक्कयात आर्य अष्टाङ्गिक मार्गय् कनाच्वंगु थ्व शब्द मछ्यःसां। न्हाचः सम्मा वाचा, थ्व सम्मा कम्मन्त। ला, व थें तुं सम्मा आजीव धइगु बांलाःगु भिंगु तरिकां थःगु जीवन यापन यानावने स्व। अले मेगु छु ले धकाः धायेबलय् फुक्कसित नं कःघानाः भगवान बुद्धं धाल, धयाबिज्याइ छु ले धायेबलय्, आः वचन शुद्ध यात, ज्या नं शुद्ध यात, दक्वसिबय् शुद्ध यायेमाःगु हे उद्धच्च कुकुच्च हटे यायेत दक्वसिबय् शुद्ध यायेमाःगु छु? मन शुद्ध या। मन भिंका च्वँ। बोली भिंकेगु स्वयाः नं तःधं थ्व। ला, ज्या बांलाकेगु स्वयाः नं तःधं पति। मन शुद्ध जुल ला, मन भिन ला, बोली ला अथें हे बांलाः वइ नि। मन बांलाःम्ह ला ज्या अथें हे बांलाइ नि। थ्व ला का स्वंगू छोटकरीं थ्व यक्व कनाच्वने मखु, जिं यक्व कने धुन। अय्‌जा उद्धच्च कुकुच्चयात हटे यायेगु खःसा भगवान बुद्धं कना बिज्यात छु? वचनया ज्या बांलाकी, शरीरं याइगु ज्या बांलाकी, मनयात शुद्ध याये सीकि। थ्व फुक्कं मर्यावनी। अनं लिपा वसपोलं कना बिज्यात छु ले धकाः धायेबलय् मेगु छगू जिं विस्तार ला याये मखु, मेगु छगू छु धाःसा धर्मय् क्यनातःगु विनयलय् दक्षता दुम्ह जुइकि धाःगु का। विनय, विनय। आः छपिं विनय धाःसां थुइ मखु नि। विनय धइगु छु? नियम, नियम। नियम पालन याये सीकि। भन्तेपिन्त जूसा छु? शील। जिमित शील दु नि, पञ्चशील, अष्टशील, दशशील, सामणेर शील, उपसम्पदा शील। शीलय् क्वातुक च्वने फत धाःसा, नियमय् क्वातुक च्वने फत धाःसा, थ्व उद्धच्च कुकुच्च हटे जुइ। अय्‌जुया भन्ते गुरुमांपिन्त अलग हे नियम दइ, गृहस्थीपिं छपिन्त अलग हे नियम दइ। भन्ते गुरुमांपिन्त अलग हे शील दइ, छपिन्त अलग हे शील दइ। छपिंगु शील छेँयु शील, घराय्‌सियु शील, घराय्‌सियु नियम। व नियमय् बांलाक क्वातुक च्वने सय्‌किया। व धाःगु थू मखु ला? यक्व बिस्तार याये माल छेँयु शील नं। छोटकरीं हे कने धाःसा, श्रीमानयात गुगु तरिकां माःगु नियम खः, थः श्रीमतीं व कर्तव्य पूरा याये सय्‌किया। थ्व श्रीमानयात याये माःगु गु कर्तव्य खः, व श्रीमतीया थासय् च्वनाः, श्रीमतीयात याये माःगु कर्तव्य श्रीमानया थासय् च्वनाः व नियम पालन याये सय्‌किया। दक्वसिबय् तःधंगु नियम हे छु ले? ब्याहा याये धुंकल, श्रीमान दु, श्रीमती दु, थः श्रीमती दय्‌क दय्‌कं, थः श्रीमान दय्‌क दय्‌कं परदार सेवनय् मयाउ। अय् धइगु छु ले? व्यभिचारय् जीवन मन्यु। दक्वसिबय् शक्तिशाली नियम हे व। व नियम ला पालन याये माल नि। गबलय् तक छपिं नियमय् च्वने माली, उबलय् तक श्रीमान श्रीमती बिचय् ल्वाना हाला पश्चाताप जुइ माली मखु, शोक सन्ताप जुइ माली। थ्व छगू नियम जक कनागु हे, नियम ला गुलि दु गुलि दु का। आः छपिंगु छेँयु व्यवहारयु नियम लागू यानाः स्वयेगु का। थ्व ला छोटकरीं छु, छेँय् च्वनाः नियमय् च्वनाः पालन यानाः अनुशासन व्यक्ति जुइ फत धाःसा छेँय् न्ह्याबलें सुख दइ का। नियम पालन याये सय्‌कि। अनं लिपा मेगु मेगु यक्व कारण दु, थ्व जिं माःमाःगु जक कनाच्वनागु पति। मेगु छगू छु ले धाःसा, थ्व छगू कनाः जिं धर्मदेशना क्वचाय्‌का छ्वये। मेगु छु माल धाःसा, उद्धच्च कुकुच्चायात हटे यायेत दक्वसिबय् महत्त्वपूर्ण छु ले धायेबलय् सत्पुरुषपिं, कल्याण मित्रपिं, भिंपिं पासापिं नाप संगत याउ। गबलय् तक मभिंपिं पासापिं नाप संगत याइ, उइत उद्धच्च नं वइ, कुकुच्च नं वइ। छाय्? उद्धच्च उत्पन्न जुइगु ज्या, कुकुच्च उत्पन्न जुइगु ज्या सुनां याकी ले? पाप मित्रपिन्सं याकी का। मभिंपिं पासापिंगु संगत यात ला न्ह्याबलें उद्धच्च दया वइ, कुकुच्च दया वइ का। ला पाप मित्रपिन्सं गन यंकी ले? म्हितीथाय् यंकी। पाप मित्रपिन्सं गन यंकी ले? त्वनीथाय् यंकी। पाप मित्रपिन्सं गन यंकी ले? मोज मस्ती यायेथाय् जक यंकी। ला मोज मस्ती यायेथाय् जक यंकी। थ्व पाप मित्रपिंगु स्वभाव अथे। छाय्? पाप मित्रया अर्थ थ्व ला प्रमाद याइपिं। प्रमाद याइ धइगु थुलि मतू ले? लिपा लाकीपिं। छुकियात लिपा लाकी? निर्वाणयात लिपा लाकीपिं। निर्वाणय् वनेत लिपा लाकीपिन्त व थें तुं हे दुःखं तरे जुइत ला थ्व संसारं पार जुया वनेत लिपा लाक ज्या याकीपिं सु ले धायेबलय् पाप मित्रपिन्सं याइ का। अय्‌पिं नाप संगत याउ कि मयाउ? गबलय् तक संगत याइ, उबलय् तक लिपा हे लाइ। छुकिं लिपा लाकी? नयेगुलिं लिपा लाकाबी, त्वनेगुलिं लिपा लाकाबी, म्हितेगुलिं लिपा लाकाबी, चाःहिलेगुलिं लिपा लाकाबी, मोज मस्ती यायेगुलिं लिपा लाकाबी, फुक्कं लिपा लाकाबी। थ्व ला। अय्‌जुयाः फयांफतले पाप मित्रपिंगु संगत याये मते। आः संगतया बारे नं छकू जक कने कि, कनाः थ्व सिधय्‌का छ्वये। भगवान बुद्धं कना बिज्यात संगत यायेगु खःसा गय् यानाः संगत यायेगु धकाः धायेबलय् संगत यायेगु खःसा दक्वसिबय् न्हापां संगत याये माःपिं थःसकाः सःस्यूपिं, थःसकाः ज्ञानगुण दुपिं, थःसकाः शीलं परिपूर्ण जूपिं, थःसकाः समाधिं परिपूर्ण जूपिं, थःसकाः प्रज्ञानं परिपूर्ण जूपिं, उयापिं नाप संगत यायेगु। यदि उयापिं संगत यायेगु मरुसा, कम से कम थः समानपिन्सं नाप संगत या। समान धइपिं थु ला? जातं समान धाउ मखु, कुलं समान धाउ मखु। छु समान धाउ? ज्ञानं समानपिं, शीलं समानपिं, उयापिं नाप समानपिं नाप संगत या। क्वय् लाइ मखु। अले भगवान बुद्धं कना बिज्यात, प्रज्ञावानपिं थःसकाः नं सःस्यूपिं नं मरुसा, थः समानपिं नं मरुसा, बरु मूर्खपिं नाप संगत याउ सट्टा, पाप मित्रपिं नाप संगत याउ सट्टा, याकःचा जीवन बेस। थ्व याकःचा बरु जीवन अनेगु बेस का। अय्‌सा धर्म उपदेश याना बिज्यापिं सकल झी उपासक उपासिकापिन्त दुगु थौं झी पञ्चनीवरण मध्ये प्यंगूगु भाग खः, छु? उद्धच्च कुक्कुच्च। थ्व उद्धच्च कुक्कुच्च धइगु छु खः? उद्धच्च कुक्कुच्च गय् यानाः दया वइ, दया वःगु उद्धच्च कुक्कुच्च गय् यानाः मदय्का छ्वयेगु। यदि थ्व धर्म देशना पूवंक बांलाक श्रवण यात धकाः धाःसा झीगु चित्त सन्तानय् दया वइगु नीवरण धर्म मध्ये तसकं शक्तिशालीगु ला निर्वाणय् मथ्यंतले झी ल्यूल्यू वइपति, अरहन्त मजुतले ल्यूल्यू वइपति थ्व उद्धच्च कुक्कुच्चयात झीसं हटे याना छ्वये फइ। यदि हटे याना छ्वये फत धाःसा झीगु जीवन न्ह्याबलें नं सुख जुइ, मन लय्ताइ, खुसी जुइ, आनन्द अनुभूति जुइ, न्ह्याबलें नं न्ह्यू ख्वाः वइ। हासा ख्वाः तयाच्वने माली मखु, न्ह्यू ख्वाः वइ। ला, अय्‌जुयाः थ्व धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं सकसित नं याकनं याकनं हे थ्व उद्धच्च कुक्कुच्चयात हटे यानाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः थौंया धर्म देशना थन हे क्वचाय्का छ्वये।